ब्रेकिंग न्यूज़ है शिकारपुर मां सां शेयर कयूं पिया। ॻोठ खूब मारफाणी में वाह मां नौजवान जो कुहाड़ी लॻल लाश ठाहियो आहे। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश खे सुल्तानकोट जे सिहत मर्कज़ में मुंतक़िल करे छॾियो आहे, जॾहिं त मक़तूल जी सुञाणप गुलशेर पुट लुकमान तौर थी आहे। नौजवान जी हफ़्ते बाद शादी रिथियल हुई। अफ़सोसनाक ख़बर सां शेयर कयूं पिया शिकारपुर मां। ॻोठ खूब मारफाणी में वाह मां नौजवान जो कुहाड़ी लॻल लाश ठाहियो आहे। पुलिस वाक़े वारे हंधि पहुची लाश खे सुल्तानकोट जे सिहत मर्कज़ मुंतक़िल करे छॾियो। मक़तूल जी सुञाणप गुलशेर पुट लुकमान तौर थी आहे, जॾहिं त नौजवान जी हफ़्ते बाद शादी रिथियल हुई। तफ़सील मालूम कंदासीं शिकारपुर मां आवाज़ जे रिपोर्टर रशीद जामलू खान जी। रशीद, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। ये शिकारपुर भरिसां हमायूं थाणे जहद आहे, जिते ॻोठ आहे खूह मरफाणी, जिते नौजवान जो कैनाल वाह मां कुहाड़ियूं लॻल लाश जेको हथायो आहे। अहिड़े वाक़े बाद इलाइक़े वासियुनि ने इतला ते हद जी पुलिस खे इतला ॾिनो, जंहिं बदे पुलिस अची हथाए लाश खे सुल्तानकोट जे सिहत मर्कज़ मुंतक़िल करे छॾियो, जिते लाश जी सुञाणप जेका आहे गुलशेर पुट लुकमान तौर थी आहे। ऐं इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे, जिते ॿुधायो बि वञे पियो त नौजवान जी हिकु हफ़्तो अॻु शादी थी हुई। ऐं वधीक ॿुधाईंदो आहियां त नौजवान जी हिन वक़्त ताईं जेका लाश जेको पोस्टमार्टम लाइ सिहत मर्कज़ में रखियल आहे। महिरबानी रशीद अपडेट करण लाइ।